सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत चीन सीमा विवाद के लेके लेफ्टिनेंट जनरल के बीच होयल बातचीत। पैंगोंग सो इलाका में फिंगर क्षेत्र में भारत सड़क बना रहल हे जे जारी रहल। बिहार में चुनावी आहट के बीच मुख्यमंत्री नीतीश कुमार ऐलान कैलका कि पीएमसीएच बनत दुनिया के सबला बेसी 5400 बेड वाला अस्पताल। देश भर में कोरोना मरीज के संख्या 2,46,454 तक पहुंच गेलक। अब ले अपन देश में कोरोना से 6,946 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 1,18,592 आदमी कोरोना के मात भी दिलका है। दुनिया भर में कोरोना संक्रमित के मामला में अब अपन देश 6ठा नंबर पर पहुंच गया है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 4,831 तक पहुंच गया है। अबले यहाँ कोरोना से जहां 30 आदमी के मौत होलक है, वहीं 2,298 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। ईडी दफ्तर में 6 गो लोग कोरोना पॉजिटिव पावल गेलन, जकरा चलते ईडी दफ्तर बंद कर देवल गेल है। एगो खबर के मुताबिक पुणे में British Swedish pharmaceutical company AstraZeneca corona vaccine के उत्पादन शुरू कैलक है। कल से देश में खुलत धार्मिक स्थल, मॉल, रेस्टोरेंट के साथे साथे सरकारी दफ्तर में भी काम सामान्य रूप से चला। आज गृह मंत्री अमित शाह वर्चुअल रैली के संबोधित करतन जे सांझ 4 बजे से प्रसारित होए। मोहसिन रजा संभावना व्यक्त कैलका है कि ई बच्छर हज यात्रा संभव न लग रहा है। राष्ट्रपति और प्रधानमंत्री ला भेजल गेल मीनापुर और बोचहा प्रखंड के शाही लीची। ई बच्छर अमरनाथ यात्रा खाली 14 दिन के होए। ई यात्रा 21 जुलाई से 3 अगस्त तक चला। यात्रा में 55 बच्छर से ऊपर वाला आदमी भाग न लेता। केरल के बाद हिमाचल प्रदेश में एगो गाभिन गाय के कोई विस्फोटक खिला देलक, जकरा से गाय के जबड़ा उड़ गेलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 69,18,902 तक पहुंच गेलक है। अब ले कोरोना से 4,4 लाख 78 आदमी के मौत होलक है, वहीं 33,86,274 आदमी कोरोना के मात भी दिलका है। भारत के most wanted underworld don Dawood Ibrahim के मौत के खबर आ रहा है। वो कोरोना से पीड़ित कराची आर्मी अस्पताल में भर्ती है। बाकी दाऊद इब्राहिम के भाई ई खबर के खंडन कल का है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन है जौन भारत और चीन में बेसी कोरोना टेस्ट होवे तो यहाँ अमेरिका से बेसी कोरोना के मामला उजागर हो सका है। ट्रंप के खिलाफ अमेरिका में बिडेन रहतन डेमोक्रेटिक उम्मीदवार। मास्को के रेड स्क्वायर में सालाना पुस्तक मेला में सोशल डिस्टेंसिंग के पालन कयल गेल। श्रद्धालु सभे लेल 10 जून से खोलल जाए बोध गया के महाबोधि मंदिर। कोरोना से बचाव लेल महाबोधि मंदिर में दिया जरावल गेल। बारहचट्टी के थाना अध्यक्ष सौरभ कुमार के कार्यशैली के विरोध में गया के सांसद विजय कुमार मांझी थाना परिसर में धरना पर बइठलन। बीच में उनकर तबीयत भी बिगड़ गई। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के मेजबानी लेल यूएई क्रिकेट बोर्ड तैयार है। 8 जुलाई से इंग्लैंड में खेलल जाए इंग्लैंड और वेस्ट इंडीज के बीच टेस्ट मैच। 31 जुलाई से शुरू हो सका है नेशनल बास्केटबॉल एसोसिएशन, जकरा में दुनिया के 22 गो टीम हिस्सा ले। और जहां तक मौसम के सवाल है, देश में जहां तहां पानी बरस रहा है, आंधी चल रहा है। अपना के यहाँ मौसम साफ सुथरा है। अभी मानसून आवे में देरी है, बाकी गर्मी भी उ तरह के न पड़ रहा है जौन तरह के पड़े के चाहला। और चली चली अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि बाहर निकलते तो मुंह पर मास्क जरूरी लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जबले कोरोना के दवाई टीका न निकला है, एक बचावे एक सबला नीमन दवाई है। और चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम।